हमारे बियाह में दूगो बनाई रहे कूच। दूगो कूच बनाई रहे। दूगो कूच बनाई रहे। अच्छा। एगो कूच में लगल खोच बस नहीं रह गई। अच्छा पंचर हो गई। एगो कोच पहुँचल। हाँ हाँ। हमार सास इतना सम्माने दे दिल बाप हो बाप बैठे लेके जो कही ना रहे। अरे भाई कौन सामान दे रही इतना हो। बाप हो बाप नीचे से ऊपर ले सी का बोरुओ के मारे भोर दे डलिए बिना खादी दे रही। आ 10 बजे गोइठी धो देले रही। उ का होई ड्राइवर वख लगे उ काहे खादी जे बाबू जइहे त लेती चोखा कहिए। ए भाई यही लगले मारे भाते हम ई कॉल गनी कोनी कहीं लोगनी खत्म हो जे हमर भी होबे ना होई। ओए सुनो अपन मुंह देखल आईना में हमर से बियाह कर चल। बाप हो बाप आईना में नहीं देखले त पत्थर में देखनी है। का देखल पतार में। चलो चलो मुंह तो बता हरियर ने टिकाइल बा। ए टिकाइल बा तो है टिकाए दो। ए कितना रुपया कमा ले उनका से तू बियाह कर लल। दिन भर में 650 कमाई ले। 650। हां उनका खर्चा जानत रहो कितना बा? सवेरे नाश्ता करेली तो 300 रुपया लगेला। याद बा। अब 12 बजे भूजा खाली 100 रुपया के। हाँ आ जब सांझ होला तो 1 किलो मुर्गा के मीट लगेला 2 गो नूरी लगेला। वो मरेलू हो। हाँ यो काम बा बियाह काटो लौटाओ हमर बियाह। काट बिया जल्दी जल्दी काटो दादा। खर्चा जुटी हेली ने बियाह कर ले तरह। बाजन सोखे कि ना सोखे भो। हाँ चल बार बार छोटुआ के शंकर के माना करते कि बाबू हमरा ससुरारी है हम चलो। ये खरमास के महीना चलता आ खरमास में बिना दिन बार के रोपले बिना शुभ जाहिर के कहू अपन बेटी बहन विदाई न करी। आज 3 दिन हो गए अभी केहू लौट के नहीं खैर अगुताइल का बड़ा आवते होइलो। हाँ तो खुश रहो आगे लो। हां ये जो माना करते कि हमरा ससुरारी बन जा बिना शुभ जाहिर के बिना दिन बार के रोपले केहू अपन बेटी बहन विदाई न करले। नाम होला गइल लकर गइल ठक लइल। लोकल गनी छोड़ो ले चलिए नी। भौजी के बोला के लेल बनी। लगला हमरा के बेहुदा बनाबे मने इतना हमरा के बोतल बनावे लगल। इतना हम कमार बनी मने इतना हम गानासी बनी। बोला के लेल बनी बोला के लेल बनी। कहा बाड़ी दोरिए पर लोग होले बे। रे खोदे खड़ा करो बने दोरिए पर खड़ा करल बे। घर बोला जो जल्दी बोला के लिया। खुश रह गंगा देवी कहा अरे 11 साल कैसे रहलू हा कैसे समाचार ठीक बा ना। जी हमार समाचार तो ठीक है बाटे। हम जिंगा रानी होंगे ठीक ही रानी है। अरे वो अपन समाचार बताई कि रउआ ठीक से रानी है ठीक बानी नु जी। हमरा का भइल बा हम तो ठीक है बानी। अरे वो ठीक बानी तो हमारे वैसे को बात पूछता नहीं कि अगर और आज सीरियस तबीयत खराब ना रही तो आज बुलावे के खबर ना भेजले रहती। सीरियस तबीयत खराब हमार तो कहा हम अपन कहता नहीं सही सही बताई ना कि रे भाईल का बाटे जी। अरे भाई हमरा का भइल बा कुछ नहीं का भइल हम बिल्कुल ठीक बानी। अरे वह कुछ नहीं के भाई देखी रे वो हमसे छुपावता नहीं सच सच बताई ना कि रे भाईल का बाटे जी। अरे भाई का परेशान करू हमरा कुछ नहीं का भइल। अरे वो ठीक बानी हम बिल्कुल ठीक बानी कौन बात सुनो बड़ी का। तरे वो ठीक है बानी तम यहाँ सुननी है को बात कि रे वो टीवी हो गई बाटे जी। अब टीवी हो गइल बा इतने नहीं अरे और दुगो बत्तियों सर गई बाटी। और कुछ सुन बड़ू हम यो सुने के मिलला हमारा
क्राउड दुगो किडनियो खराब हो गइल बाटे जी। अब तू बताओ कि जरा 3 गो बीमारी हो जाई उधर तारे से हैंगा बात करी। तो जब रउरा कौनो बीमारी नहीं खे भइल तो का हमरा ई झूठ सुने के मिली। कुआ कहनी है कि भाऊजी हो अगर चलता रू तो संगे संगे सिन्होरो ले ले चला। अगर हॉस्पिटल से कौनो ऐसा खबर चली आई तो इस सिन्होरवा नहीं नदिया में फेंक दियल जाई। तारे से के कहल है बतिया के कहला? अरे वह के करा के भेजले रानी है बोलावे खतरा। शंकर का छोटवा के भेजला रहनी है तो सगरी बात छाटू बाबुआ कहले बानी। छोटवा है नहीं बे आओ तो हम आप झाड़ दी है ना। बाबू मॉल पर गइल बा 10 दिन खूब पालकी के भाजी बनवा के खूब है हमरा टीवी हो गइल बा। ई के कहला तूने बतियो सर गइल बा माने ई बतिया कहले कि दोनों किरनी हो गायब बा। रे बेहुदा तोर भौजी कहली है झूठा कहली है भैया हैं एगो बात कही का ई पहले बताओ जो खरमास के महीना हो हाँ बिना दिन भर के कोनी से भौजी के बोला के लिए रहती अगर लतरी तो ही अगर नाम बतियोले रहती तो बिना दिन भर के भौजी घर में आई रहती। ये तो बात ठीक होता चलाकी लगौले बड़ी थी। ए तोरी भला के बुद्धि हो कि दिमाग हो कि अच्छा चल ये तो बात कहले बड़ी ठीक कहले बड़ी ये कहले बड़ी के भौजी हो चलो तो चलो चलते चलते सिन्होरवा ले ले चली हो कोई भैया के इमरजेंसी सुना जाई तो सिन्होरवा झरैया फेंक के चल जाई। भैया हो हैं ई पहले बताओ जे भौजी चली एली घर में आ सिनुरवा ओइजे रहते तार भाई जइते फिर डबल लिए खातिर सिनुरवा अरे बे तो गलिया नहीं अरे यही से कोनी सिनुरवा लेने चलो ई को जे मन पर आदल बन जा मोट परा देले बनी। चलियो चलाकी कहले बड़ी हां चल करो बता अब तो चल जो बतानी में क्या कि गुरु बने सो बिना लेना पानी की ताकत हुई सो हां आजो और ओकरा बिना पड़वा बोल बोल काहे हाँ जी बोली। अरे 11 साल तो हमें अपन हाथ जरा के खाते रहनी है हाँ तने आज तू अपने हाथे खाना बनावो आ खा के तने आराम कर लिया। ठीक बाटे अब आ गए ने घर में तो हम खाना बनाई रउआ खाना खाई देवर जी खाई लेकिन आज के बाद ऐसा मजाक हमरा से कबो मत करब लोगी। जाय दम मजकिया लड़के हा ओ यहाँ खाली तारे के बुलावे खातिर सब बहाना कोइले बा। ठीक बा चली रउआ हाथ गोड़ धोई तले कुछ नाश्ता बना देता नहीं। चिट्ठी आई है चिट्ठी आई है चिट्ठी आई है चिट्ठी आई है। बड़े दिनों के बाद हम अपनों के साथ बड़े दिनों के बाद हम अपनों के साथ वतन से चिट्ठी आई है चिट्ठी आई है चिट्ठी आई है चिट्ठी आई है चिट्ठी आई है। नमस्कार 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 रवे जानकी बाबू हैं। हाँ हाँ भाई जान के बाबू हैं आई आपके एगो चिट्ठी आइल बाटे। चिट्ठी अच्छा चलिए हम पढ़ के समझ ला। चिट्ठी आई है चिट्ठी आई है चिट्ठी आई है चिट्ठी आई है। बड़े दिनों के बाद हम अपनों के साथ बड़े दिनों के बाद हम अपनों के साथ वतन से चिट्ठी आई है चिट्ठी आई है। स्वस्ति श्री पत्र लिखा कलकत्ता से जानकी बाबू को मालूम कि आप जो आज 12 साल पहले ये चटकल का नौकरी कर रहे थे वो कंपनी बंद हो गया था। फिर आज वो कंपनी चालू हो गया है। जितना जल्द हो उतना जल्द आप आकर के अपने ड्यूटी को संभाले वरना नहीं आने पर आपकी जगह पर दूसरा का ड्यूटी लगा दी। अरे ये तो बड़ी खुशी की बात भाई। ये अकेले के करे से बतियाओ तने जी। बोल का देखो तुम्हारा जानकारी देखिए आज 12 साल पहले हम कलकत्ता में चटकल की नौकरी करते रहे। अच्छा कंपनी बंद हो गई
उसमें ताला लग हो गए हम घरे बैठ गए नहीं आज फिर वो कंपनी चालू हो गई बा अब जितना जल्दी हो उतना जल्दी हमरा गई लग तैयारी करो अच्छा ठीक बाटे चलो भैया चलो कोई वो जेसीबी चल गई से वो जैसे भी वो चढ़ के जाइए हाँ रे बेउदा जाए के बा हमारा तोरा कौन तेजी कटता भइल बजे कौन तनी घरवा खाली होई एक काम करी बोलो अभी हमरा एक घर में 2 दिन अली ना भइल अब तेरा और कलकत्ता चटकल कंपनी से चिट्ठी आ गई ठीक बाटी बड़ी खुशी के बात भाई लेकिन ये बताएं कि का 4 दिन के बाद नहीं जा सकत चाहिए अब तू एक दिन मत रुका और हमके जाए दो बस 1 हफ्ते के अंदर खाली अपन हाजिरी लगा के फिर तेरे पास चले आब ठीक बा जाता नहीं जाए लेकिन देवर जी के समझा बुझा के जाए कि जौन समय से मांगब तब समय से वहाँ सब लिया के दीप और समय से खाना खा के वहाँ के पढ़े जाई देखो हम सारा बात शंकर से समझा देता रही अब हम चलते निकल कलकत्ता ठीक बजाई भाई हो हेलो बेगवा छटू अरे सबके जतन में अरे पहाड़ भौजी पिया मन मौजी आइल बा जतन में पहाड़ भौजी पिया मन मौजी आइल बा भौजी ये बताएं छटू बबुआ बोलो वहाँ के तो चल गए निकल कलकत्ता चटकल कंपनी में हाँ आ देवर जी बानी तो देवर जी के पत्ते नहीं खे बोलो हम अपना जब हम नैहर में रहनी थे जाके मुखिया जी के बड़ी नाम सुन ले रहनी हाँ बड़ी बड़ा बड़ा काम सुन ले रहनी हमरा इले कुछ दिन हो गई इस बेर मुखिया जी दिखाई न देने ई देखते बानी रहुआ कि हमारा आंगना में के कल खराब हो गइल बा और जौन पीछे के बोरिंग बा उहो फंस गइल बाटे जी लबड़ान राय अरे आओ तो अरे हाय रंग मसाला आई देख भाई काय कहता है टेंट फेंट तनाइल बारे जानकी भाई भाई बड़ी जानकी जानकी बाबू के गौना हो गइल का हो गई रे कोनो ऐसा जब बात होता रहा तो जानकी बाबू हमनी के खबर देत रहा बाकी जानकी बाबू अपन गौना भी कर रहलन हमनी के तनी जन वो नाही कैलन रे आखिर कोनो बात न रखा रवा जाने तो नहीं कि तत्काली में भाई लगावाना बा अच्छा अच्छा के बा घर बा जानकी भाई बा बड़ी तनी बोल दा कि मुखिया जी आइल है फरके से ना बोलबो का कहता नहीं बोली ना ना नया नोचर काहे के बोलो नहीं है बोली ना आई के है कुछ कहता तोरा सा ए छठ बबुआ आई के आइल बाटे अपना घरे हो का मुखिया जी आइल बनी अपना घरे ठीक बाटे जा तू दुआरी पर जा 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 दुआरी पर जा अरे खुश रहा ले बेटन अरे हाई देखा तारे रे संदर्भा में दाग हो लेकिन गंगा देवी में दाग नहीं बा लेकिन एगो बात हम देखा थी लपेट रे गंगा देवी के उम्र बा 18 साल के जानकी बाबू के उम्र बा 72 साल के रे आखिर ई जोड़ी कैसे लागई रे इनके बाप भाई आना रहल का रे
आन्हर ना रहे कमजोर रहे लो ये से कह दिहलो। कमजोर के मतलब ई ना भइल कि बेटी बहन के कुआं में डाल द। खैर कौनो बात नहीं, नसीब का लिखल जौन होके। लपेटौन हाँ ई बात सचहू कहावत है कि बसिया भात पर बेना डोलावे आ बूढ़ भातार से साध पूजावे। हैं? द्वार पर के इनार आ बुढ़ौती के बियाह दोनों एक ही होला। खैर कोनो बात नहीं, इसे अपनी के कान में देवे के बा। हाँ तब का। फैला हट। रो चीज सी नहीं ले हन। हाँ तोरा का भाई ले बता नहीं जाके जाता नहीं घोटा पर बता। हाँ घोड़ा पर चल। का हो? हाँ मुखिया जी बोली। आ वहाँ के कहाँ बानी? अरे वहाँ के कहाँ बानी नहीं खी। हम अपन दुख कहीं तक के करा से कहीं। ए मुखिया जी बोला। एगो बड़ी भाग के बात के नाम लेती रहुआ हाजिर हो गई घरे। हाँ अरे वहाँ के गाँव ना करा के लिए हमें एगो गोड़ हमार चौकट के अंदर एगो गोड़ हमार चौकट के बाहर रहुए। तब वहाँ के कलकत्ता चटकल कंपनी से चिट्ठी आ गई हुए। वहाँ के कलकत्ता चटकल कंपनी में चल गए ने। कलकत्ता गई ले। हाँ मुखिया जी। अरे जानकी बाबू बहुत होशियार आदमी हुआ। उ समझ गए है कि ई लोहा हमरा मान के नहीं बा। ठीक बा कोनो बात नहीं, चिंता के कोनो बात नहीं के। गंगा देवी तोहरा चिंता के कैला के का जरूरत बा? अपना पूरा 2200 टोला पंचायत में अरे तोहरा इतना जमीन केकरा रहल? हाँ मुखिया जी हमारा तो चिंता कैला के कोनो जरूरत नहीं खे। लेकिन ये बताई कि जौन औरत अगर अपना नैहर से ससुरा आवी और ओकरा अगर मर्द के सुख मेहरारू के ना मिली और मेहरारू के सुख अगर वो मर्द के ना मिली तो ई ससुरा कौना काम के जी। कौनो बात से घबराई नहीं जाना। गइल बाड़े तो अइबे करिहन। सुना तू वहाँ के चिंता गइल मत बानी कर। तो अइबे करब। हाँ और बात मानत तनी लेकिन रउरा 22 गांव के पंचायती रउआ फरियाइले मुखिया रउरा बानी। हाँ और नाम बुद्धिराम मुखिया जी बा। सब भाई पंच के आशीर्वाद से बा। लेकिन हम रउआ से कही गो बात पूछता नहीं बोला। कि ये घर में हम अकेले रहब आ हमार भतार कमाई है आ घर में देवर बैठ के खाई है आ खाली कलम चलाई है तो हमारा 10 गो रुपया के कमाई के कहिया नफा हो जी। इतने में घबरा गइलू। गंगा देवी देखो तोहरा इतना जमीन अपना 2200 टोला पंचायत में कोई का नहीं रहल। चली बड़ी खुशी के बात बाटी। तोहरा जमीन 195 बीघा रहल। अच्छा जौना में 190 बीघा बेच के जानकी बाबू अपना भाई शंकर के पढ़ाई में लगा दिए। का पूरा पंचायत के लोग जानत बा। 195 बीघा जमीन में 190 बीघा बेच के देवर जी के पढ़ाई में लग गई। हाँ 190 बीघा लागल शंकर के पढ़ाई में। हरे राम हरे कृष्णा भाई होखे तो जानकी जैसा। जायद मुखिया जी अरे कितनो है तो देवर है। काहे नहीं? अरे अगर उतना लागल तब वो 5 बीघा बानू हाँ। उतनों में हमनी के गुजर बसर का लिप जा। ओहू 5 बीघा में 2 बीघा पड़ गई नहर में। बच गल 3 बीघा। गंगा देवी हाँ बोली। 3 बीघा में 2 बीघा बा चौरा में। अच्छा बाढ़ आवेला तो दह जाला, सुखार आवेला तो सूख जाला। अच्छा बचल कुछ नहीं खे। अब भर काठा बात ओइ में खेखोरिए लेढ़ी आली सन। बचल बा 1 बीघा। अच्छा 1 बीघा बचल बा। उहो जमीन रेहन पर धरा गइल बा। का वो 1 बीघा जमीन रेहन पर बा। हमार भतार कमाई है आ कमा के लेके आई है तो उ जमीन छोड़ाई है आ देवर बैठ के खाई है। गंगा देवी आज तक ले बुद्धिराम मुखिया केहू के बिगड़े के कबो सोचबे नहीं कैलन। सुना हाँ मुखिया जी। ई बतावा ही 5 अंगुरी बराबर बा? ना मुखिया जी। नहीं
जब पांचों अंगुरी बराबर लइके तो एकरे हिसाब से ए दुनिया में केहू के केहू नहीं के। ठीक बा मुखिया जी। आज शंकर पढ़ लिख के होशियार हो गई।